राम राम भाई सब ने, मैं परफेक्ट जाटनी, जैसे कि गोहाना से कति एक नंबर की लुगाई हूँ। टाइम बज गया 1, भगवान का आशीर्वाद ले ले, जो तो इस टाइम कहाँ मिलेगी, 1 बज रहा है। और बैठ के बात करें या खड़े खड़े बात करें? देखो ये मैंने सारे जड्डे के सूट काढने के, पाँच चार हैं, क्या करें, गरीबी में थोड़े ही सूट है, ये रिपीट कर करके पहनने पड़े। ए बोलती सुनते हैं, खड़ा होना आराम को, बैठ के बात करेंगे। चलो लाइट ऑफ कर देते हैं, जैसे कि रोज का रूटीन है अपना, और बैठ के बात करेंगे। चलो भाई, ए मेरा बेटा तो आड़े ही था, ये मेरा बेटा तो देर सोण लग रहा है, मेरा प्यारा बच्चा सागर बेटा। हेलो करो बेटे, हेलो करो आंटियों को, चलो करो, नहीं करोगे? चलो बैठ के बात करते हैं भाई। भाई मैंने एक ना वीडियो किसी ने बताई, तो मैंने फिर वा देखी टोही, तो मैं तो उड़े ब्लॉक पाई, वा वीडियो मैंने पाई नहीं। तो लेकिन फिर किसी मेरे वेल विशर ने मुझे ना वो डाउनलोड करके भेज दी वीडियो, तो अब मैंने उस वीडियो को पर वीडियो बनाना ज़रूरी समझा। वा है एक मेरी भाभी, वैसे तो कहने के लिए तो मैंने मतलब ओहदा तो उनको ननद का दिया था, लेकिन वो ननद के रहे, अब वो मेरी भाभी है, मैं उसकी भाभी नहीं हूँ। एक समय पे उसने, मतलब, उसने क्या किया, मैं आगे आई थी, मैं बेवकूफ़ थी, मैं आगे आई थी कि भई मुझे अच्छा नहीं लग रहा, आपको कोई गाली दे रहा है, भई आप हमारे खून की हो, हमारे खून की मीन्स मेरे पतिदेव के खून की हो, तो मेरा फ़र्ज बना है भई मेरी अगर थोड़ी सी उससे इंटरफेयर से आपका मतलब पैंडा छूट जाए, तो उसने हाँ भर ली, हाँ ठीक है, ठीक है, आप मेरा पैंडा छुटवाओ। भाई मैंने अपने एफर्ट्स लड़ाए, एफर्ट्स लड़ाए, अगली के हाथ जोड़े, पाँव पकड़े, गाल भी बकी, सारा सौदा किया मैंने, जो जो मेरे से हो सकता था ना, मैंने सारा सौदा किया। और फिर एंड टाइम पे वो औरत मना कर गई, नहीं अब तो हम और ही कार्रवाई करेंगे। और आज वा बना रही है, मैं तो खुद चल के आई थी तेरे लिए, तन्ने के कही थी? अपने कालजे पे हाथ धर के नू बता दिए, आस औलाद आली है, तन्ने मेरे ती कही थी? मैं आगे तै आई थी, मैंने अपना बड़प्पन दिखाया, इंसानियत दिखाई, मैंने नू फील होया, मेरे नू होया करे, जो सारे जितने भी खासे हैं ना, सब मेरे बाहण भाई, भाई, भाभी, भाई, बेटे, बुआ, काका, फूफी ये हैं। और जितने मलिक है ना, मतलब उनका साथ अगर कुछ बुरा हो रहा है ना, अगर मेरे से थोड़े से इंटरफेयर से अगर उनका कुछ अच्छा उसका, तो मेरी ये तत्परता रहे कि भई हाँ, ये मेरा अपना है, मेरा नू रगा या जैसे मेरे परिवार का है। तन्ने के राखी मेरी, तू इतनी बोल रहा है आज वीडियो बना कर, आज तन्ने इतनी अच्छाई दिखगी, जिब अच्छाई की चली गई थी, जिब तू लाइव बैठ कर रोया करती, आज तन्ने मेरी अच्छाई दिखगी, कल तक तम नू रो थे, यूज कर लिया, या चढ़ा रही है इसने, या गुहाने वाली दे रही है दिमाग, गुहाने वाली दिमाग, थारा यो है कि नहीं? तम के कती गू खाओ हो रांडो, क्यों शर्म भाजगी गुआड़ी हो थारी? कल तक नू ट्रायंगल में भी नहीं, वर्गाकार में चारू बैठ कर नहर तम हुज्जत करया करती, दो पीसे की ढेरी इतनी बोल गई थी। उस दिन तेरी मेरी अच्छाई कित गई थी, उस दिन बोला है तू, अक बेबे चाहे कुछ, कल तक तो तू मेरे खिलाफ रुपये देती हांडे थी, अक ले 2000 रुपये फलानी, ले हम तो तेरे तक केस दे देंगे। के कर दिया केस ने? उखड़वा लिया मेरा, बता के उखड़वा लिया उस पर? अपनी धज्जियां उड़वान लाग रही हो, रिमोट और उड़ाऊंगी। जिब नहीं बोली तू, आज तन्ने मेरी अच्छाई दिख कैसे गई? तेरा शर्म नहीं आई के मेरा नाम लेती है ना, तन्ने शर्म नहीं आई के मेरे बारे में बोलती है ना? तू के सोचे है तेरा पैंडा छूट रहा है? मैं फिर भी अपने परिवार की इज्जत मानू हूँ, मानू थी, लेकिन तू तो उघाड़ी, तन्ने तो मौका दे दिया मेरे ती बोलण का। तू इतनी बढ़िया होती नहीं तो तू पहला बोल ले, जिब मैं नू मानू, हाँ, तू मेरी इज्जत करे है, तो तू वास्तविकता में जाना है मैंने। वैली गई खरी, आज मैं खरी बेरा लाग गई तने। कल ती तू ग्रुप में बैठ कर बकवास करे थी, स्क्रीनशॉट भेजे थी तू, हैं? आज तने मैं बहुत बढ़िया लागी। और आज वा लंगवाड़ी नू कह है वीडियो में, अक तुमने उस औरत का यूज कर लिया, वा वो औरत तो बहुत अच्छी है, वो औरत तो नू था, वो औरत वो तो नू था, हैं? आज मेरे में इतनी अच्छाई है, कैसी नजर आ गई भाई तेरे को? शर्म नहीं आती तने? जब कित चली गई थी, जब वो दो पैसे की ढेरी रे बेटे थी, नू कहती, छोरा मर्द को रहा, इसका डैडी तेरा भतीजा था। उस दिन ना बोली तो आज मेरे में अच्छाइयाँ कैसे आ गई? जब मेरे में आज अच्छाइयाँ नजर आ गई तो मैं तो ऐसी ही हमेशा से हूँ, आज से नहीं, मैं बहुत सालों से, मैं तो जिंदगी भर से ऐसे हूँ। जब तक मैंने होश संभाला ना, मैं तब से ऐसी हूँ। आज मेरी वे अच्छाइयाँ क्यों नजर आई? बेवकूफ औरत ने क्या की, बिजनेस वूमन है तू, क्या है कि नहीं, कति जीरो है मेरी नजरा में। क्योंकि जिस आदमी का, जिस इंसान का अपना फायदा बुरा नहीं पता हो ना जिसने, उसका कोई फायदा नहीं होता, उसका जीवन जीरो होता है कति। उसको मैं तो देख मानती नहीं हूँ, चाहे तू कितनी करोड़पति बनी रहो। आज मेरे में अच्छाइयाँ कैसे नजर आ गई बेटी? आज तू मेरी इतनी तारीफ करे, तेरा उसका यूज कर गई, फलाना कर ली। कल तक उसने सिखा रही है, या उसका वकील है, इंस्टाग्राम का वकील है, या यूट्यूब का वकील है, हैं, गुहाने वाली वकील बन रही है, गुहाने वाली वो कर रही है। आज मेरे में इतनी अच्छाइयाँ कैसे नजर आ गई भाई, समझ नहीं आई। उस समूह तै तो तम गू खा ल्यो और उड़े तै मन्ने लाग्गै तम हग ल्यो हो, है ना। फेर न्यू के बेल्ले है, बेल्ले है, गंदा बोला है। भाई, मैं अपने शब्दों का प्रयोग हेर फेर करके नहीं कर सकती, मैं घुमा फिरा मुझे नहीं आता, मैं स्ट्रेट फॉरवर्ड बंदी हूँ और मैं वही करती हूँ। मुझे पसंद नहीं इधर उधर की दिखावा, मुझे पसंद नहीं। एक भीतर में तो मैल भरया रहे, अब बाहर तै मैं न्यू दिखाऊं मैं तेरी अपनी हूँ, नहीं, मेरे से नहीं होता भाई, मेरे से नहीं होता। तुम्हारी तरह दोहरा चरित्र मेरे से नहीं। मैं अच्छी हूँ जिब न्यू की न्यू हूँ, और मैं भुंडी हूँ जिब भी न्यू की न्यू दिखूंगी। मैं डबल रोल नहीं निभा सकती। कल उस दिन की चली गई थी जो दो पीसा की रांड वा बिंदे आली और उसकी सासू न्यू कहती, न्यू करांगे, न्यू करांगे, जिब की चली गई थी, जिब भी बोलना चाहिए था तन्ने। मेरी अच्छाई तब भी थी। मंदबुद्धि तू, तू आज क्यूकर आगी, तेरी हिम्मत क्यूकर होगी आज मेरी तारीफ करण की? या तारीफ माणस माणस करेगा एक दिन, माणस माणस है। मन्ने फॉलोअर सब्सक्राइबर कती नहीं चाहिए आड़े, जमा कती नहीं चाहिए। न्यू तो इंस्टाग्राम पर अपनी बात गेरा करती, और न्यू आड़े उड़े गंद ज्यादा हो गया था। मन्ने सोचा चल यूट्यूब की साइड चाल, मन्ने आड़े भी कोई लोभ नहीं और मन्ने उड़े भी कोई लोभ नहीं था। थारे वर्गी रांड फेर भी नहीं, फॉलोअर तो है नहीं, बेके जाए, फॉलोअर तो है नहीं। के करना फॉलोअर का, जिसका थूकना उसका थूक दूँ और अगले का असर हो जाए, बस बहुत, that's it, मेरा काम खत्म। मन्ने के करना है फिर फॉलोअर का? बता, फॉलोअर मेरे घर गाड़ी तार कर जाएंगे, हैं? बता के करेंगे फॉलोअर तै के करना है? जितनी लुगाई जाणे है, जितने आदमी जाणे है, वो मुझे परिपूर्ण जाणे है जमा, मन्ने वो है बहुत। और के कहे है, वो उसका यूज करे है, यूज करगी। तेरी खातर गई थी उसके धोरे, मेरी बुआ की बेटी कोन्या थी, मैं यूज होण खातर तेरी खातर गई थी उसके धोरे। मेरे पर्सनल काम ना गई थी, मेरा किमे अटक ना रहा था। और मेरा तो रिकॉर्ड है, मैं किसे नू कहा कोनी करती, मेरी खातर वीडियो बना दे, तू मेरे छपोत में बना दे, तू मेरे छपोत में बना दे। छपोत कोनी मांगती किसे पे भी। इस जीभ में दम है और इन बाजुआं में दम है और अपने आप पे यकीन है, बोली बूच। छपोत कोना चाहिए मन्ने किसे पे, छपोत, छपोत। ये छपोत की तमने आवश्यकता हुआ है, छपोत चाहिए तमने इन्ने। बेवकूफ औरत, राकाड़ बोल गई, तन्ने शर्म नहीं आई थोड़ी बहुत भी? शर्म नहीं आई, हैं? अक मन्ने के समझा था और के तेरे लिए कि यार तू क्यूकर तन्ने अपना वो करया, यूज तो तन्ने करया था। और मैं तेरे धोरे भी मैं खुद आई थी यूज होण क भी कोई नहीं इज्जत बेइज्जती। आज तो तू नू कह है कि वा किसे पे 1 रुपया नहीं लेवे, कवा है अपने मुंह तै, हैं? और कल तक वा तेरी वा ग्रुप वाली रांड है, ये पैसा खातर कले, पैसा खातर, ये तो पैसे लिया कले, समझाते के इसके तो थाने में बहुत केस चल रहे हैं, ये तो पैसे लेवे। उसके चूतड़ा में क्यों ना थूक्या रंडी तन्ने, क्यों ना थूक्या उसके चूतड़ा में? अब तेरी हिम्मत कैसे होगी कहण की? वा तो इतनी खरी लुगाई है जो आज का या बात उस दिन कहती ना, सर माथे पे दिया तू, इब ना मेरी जुत्ती तले भी तू। जिब कवा एक तेरी हिम्मत कैसे होगी? छक्का ऊत है, लड़ लेगी, लेकिन कभी किसी की चवन्नी नहीं ली है उसने। रिकॉर्ड है, तू कैसे सियोरिटी देगी? मन्ने बेरा, मन्ने किस पे के लिया है? वा रांड रोवा थी कि या तो पीसा की मारी केस करे है, वा रोहतक आली रंडी रो थी, या तो लाख लाख रुपये कमेंटा के लेवे है। उस दिन क्यों ना दी? उस दिन तो लाइव में बैठ के बड़ी हाँ, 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 नू करे थी, हैं? आज तू आड़े मेरी तारीफ के पुल बांधे है, मेरा ना लगा यो पानी। मैं रात ने मेरा जाडा चढ़ गया, मने मखा रे सागर बेटा, एक काम्बल और दे दे बड्डा, मैं तो मर गई जड़ाई। नु बोला, माँ के होया चाणचक? मन्ने के बेरा यो टैंकर तेरे कानी था पानी का, और तने बर्फ और मिला राखी, मैं तो मार गरी तने कदी। आज मेरी या तारीफ करे है, तेरी तारीफ जिब जाणती, ये वीडियो तू उस टाइम पे बनावे। अक बेबे और किसे ने किमे कहो, इसने ना कहियो किमे, या कती एक नंबर की खरी लुगाई है, रियल में एक नंबर की है या। उस दिन मानू है तेरी तारीफ है, इब कोन्या तारीफ है, इब तो चुतड़ा का पानी मारना हर भी मेरा ना पानी लागे कती भी किसे का भी। और अपना तू के कह है, सारिया की दुश्मन होगी वा, सारे हरियाणा की लुगाइया की दुश्मन। मेरा तो रूंग भी ना पाड़ सकती तेरे हरियाणा की, तेरी ये जिस ग्रुप वाली जुणसी रंडी, एक वा खतौड़ी ग्रुप में बैठ कर तुमने बतेरे प्रोपगंडे रचे, के भी उखाड़ लिया मेरा, बतेरे लाइव हम तोड़े तो कमेंट करो, हाँ, हाँ, वो तो ऐसे ही, हाँ, हाँ, वो तो ऐसे ही है। हैं? सारी दुनिया दुश्मन होगी तो फिर मैं क्या डरी किसे तै? मैं ना डरूं, क्योंकि मैं अपनी जगह सही हूँ, कति 100% नहीं, 150% सही हूँ अपनी जगह, इसलिए मैं क्या डरी और ना डरूं, जिंदगी में नहीं डरूं। जिस दिन मैं गलत कर दूंगी उस दिन मैं डर जाऊंगी, उस दिन मैं हाथ जोड़ लूंगी, हाँ भी ये मैं सांस गल कहा करूं। उसका बेचारी का यूज कर दिया, क्यों बेचारी ने मेरा के कोन्या, मेरा छोरा है, सारे देश के बराबर मेरा छोरा है, एकला शेर बेटा जाम राख्या हमने, जो मेरे लिए एक ही बहुत है, मन्ने क्या की जरूरत है ना। सारा हरियाणा दुश्मन कर दिया, फिर क्यों उखाड़ लिया सारे हरियाणा की लुगाइया ने? आ जावा है ना, कोडी होवा है, थुकवा नु का परफेक्ट जाट नहीं थूक दे, नु कहे थूक दे, थूक दूं हूँ, और फिर नु का वैसी मारा भला हो गया, हम तन्ने नहीं बोला। जा है ना, तन्ने सब क्या का बेरा, धरती के बिचाले का बेरा है, तू मत ना मेरा गुस्सा ठावे, तू ये उज्जत करके सारे बिघन बोए ओड़ तेरे ही है, तन्ने शुरुआत करी ना तो मामला उड़ा खत्म हो जाता। हैं, ना वा रोहतक आली बिंदे आली मेरी दुश्मन होवे, ना वा खतौड़ी मेरी दुश्मन होवे, अर दुश्मनी करके के भी उखाड़ लिया उनने। भोंक सकती है लाइवां पे, मेरा ना रूंग भी उखाड़ सकती, समझ गई? वे भी कहती जाएंगे, उनकी सासू रांड भी रोवे थी अपने छोरे ने, वा, उस मोटे से पहले, जावांगे घुमाने आली, तेरे गेल आवांगे। आज तक ना आई मेरे घर। मेरे घर के दरवाजे 24 घंटे तो नहीं, दिन में तो कति सारा दिन खुले रहे हैं, रात ने बंद करया करूँ इन्हें 7-8 बजे। आई क्यों ना? वे तेरे कराए ओड़ तो कर्म थे वे, ना उनका के मतलब था। वे क्यों चौधन पाके हैं? चौधन पाकी तो थूक दिया ना रंडिया का कोडी करके ना, और नुआ थूकूंगी, बाग भी और भी बढ़िया थूकूंगी, याद रखेंगी, याद है। मन्ने आज भी फॉलोअर्स तै सब्सक्राइबर तै मतलब कोन्या, आज भी मतलब कोन्या मन्ने। या बात तू सच्ची कह है।